भास्वन्तं वेद विग्रहम् याज्ञवल्क्यं मुनिश्रेष्ठम् जिष्णुं हरिहरप्रभम् जितेन्द्रियं नीतक्रोधम् आनन्दनिलयं वन्दे योगानन्दं मुनीश्वरम् वेदान्तवेद्यं सकलागमद्यम् दय्यासुधासिन्धुमनन्तरूपम् श्रीयाज्ञवल्क्यं परिपूर्णचन्द्रम् श्रीमद्गुरुं नित्यमहं नमामि। प्रणोमाद्यं दिनमणिं योगीश्वर शिरोमणिं सर्वज्ञं याज्ञवल्क्यं च शिष्यं कात्यायनं मुनिं याज्ञवल्क्या समारम्भा अन्वयोगी समध्यमाम् अस्मदात् गुरुपर्यन्ता वन्दे गुरुपरम्पराम् भानुगुप्ता यातयामम् वेदमानीय यो भुवि अध्यापयत्कान्नमुख्या तस्मै वेदात्मने नमः। श्रीयाज्ञवल्क्य सद्गुरुभ्यो नमः। कात्यायन्य सद्गुरुभ्यो नमः। ॐ भूर्भुवः स्वाहा ॐ महासवित्रे नमः। हरिः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधिपतिं हवामहे वसो मम ॐ श्रीमहागणाधिपतये नमः। ॐ प्रणो यच्छत्वर्यमा प्रपूषा प्रसरस्वती
सरस्वती प्रवागदेवी ददातु नः हरियमणं बृहस्पतिमिन्द्रन्दानाय चोदया वाचं विष्णो सरस्वती गुं सावितारं च वाजिनं मा पावकान सरस्वती वाजीभिर्वाजिनीवती यज्ञं वष्टो धिया वासुः हरिः ॐ